मती आवा वाळा समय रे मांय। अन मूं समाज रा वडीलों ने भी कहणो चाहूं के जो भरमावा रा है फार्मूला हाले रिया है, वणों रे मांय कोई पड़जो मती। समाज समाज रा ढंग थी हाले है। ओटे सूरत रे में, नवसारी में बोकड़ों माथे बैठा थी समाज नी हाले। जो समाज रा वडील है, जो समाज रा पंच है, रात अन दाड़ो ओटे घसारो खाई रिया है, जो खोटी वे रिया है, तड़का में, ठंडी में, सर्दी में, गर्मी में, वे लोग रात अन दाड़ो मेहनत मजूरी करे, वणों रे पाड़े विवेक है, आत्म विवेक है, काओ कीकर करणो, काओ कीकर करणो, वे समाज ने चलावे रिया है। कोई रुपया वेवा थी समाज नी हालती है। रुपया वेवा थी तो आप हाई गाड़ी लावे को, लेकिन आप अच्छा ड्राइवर नहीं बन सकते। अच्छा ड्राइवर तो ड्राइवर ही बन सकता है। और वे जो ड्राइवर है, वे ऐसे बे पागड़ी वाळा समाज वाळा बैठा है, ड्राइवर है। समाज क्यां भटकी न जाए, समाज क्यां रस्ते सूकी न जाए, वणे रो पूरे पूरी चिंता करवा वाळी, पूरे पूरे रात दाड़ो होश करवा वाळी, फिकर करवा वाळी एक आखो वर्ग अठे समाज रे में घरे बैठो है, वो सब चिंता करी रियो समाज री। थे तो जाओ उठे, धंधो करो, 5 रुपया कमावे लेन आवो, अने थोरू गुजरान करो ने हारा मार्गे वापरे ने थोरो सारो जीवन जीवो ने छोकरों ने सारा कॉलेज में भणावो। बीजों री कॉलेज ऊभी करवा रा चक्कर में थोरो कठे अबण परो। थे मारा विरुद्ध रे में कतरो सोशल मीडिया माथे फैलावो, मने कोई फर्क पड़तो नी है। मूं गुरु महाराज रा चरणों रे में बिल्कुल हूँ। और जो भी माँ सरस्वती विराजमान है मारा जबान ऊपर, सत्य बोले रियो आपने। मने थे मारी बदनामी करो, कोई फर्क नी पड़तो, बदनामी तो संतों री वेती आई है। कुछ तो दम है मारा मां के रात रे हूता री वेळा 2-2 बजिया जी मूं सपना में हाले रियो थोरे, ये कमाल तो देखो। हवालड़ा उठो जो मारो नाम, दाड़ा रो मारो नाम, ओटला माथे मारो नाम, गार्डन में मारो नाम, धंधा माथे ग्राहक ने 5 रुपया ओछा वत्ता दीधा तो मारो नाम, सतत नाम, कूट कूट करो, रात रो हूतो तो नाम मारो। बंदे में कुछ तो हस्ती है बंदे की। उठते बैठते जागते सोते मारो नाम, मारो नाम, मारो नाम। भले बावो क्यो तो इन, गुरुजी क्यो तो इन, गुरु क्यो तो इन, भोबरो क्यो तो इन, होमी क्यो तो इन, जे मर्जी आवे वो को, एवी तक न मळे तमने पासी। अने मने तो कोई फर्क नी पड़तो, मूं तो मारी आ परिवार बैठो आ, जण कुल में जन्म लीधो है, मने बड़ी खुशी आप लोग बैठा रहते हैं, सब मारो समाज बैठो है गुरु महाराज रो। मैं तो बड़ो आनंदित हूँ, अतरी मोटी होजवीण लीधी है। मैं घर छोड़ी जो आ परवाह नती कीधी के मने कोण काऊ कही। अन एक घर छोड़ी जो हजारों घर मने मळियो गुरु महाराजे दीधो। हजारों मने भाई दीधा, हजारों मने बहनों दीधी, हजारों मने बाप दीधा। आ समाज माँ बाप है। आपने कहणो चाहूं, मने कोई फर्क नी पड़तो। अन वरे कोई सोशल मीडिया में लखवा री कणे रे दिल में तमन्ना वे तो लारे रेजो मती। इंटरनेट पर थाके तो फोन करजो, 50 रुपया भरावूं। कारण के नवरा बैठो, धंधो तो करो नी, धंधो करो तो सोशल मीडिया करो, करो तो वितवारू से। अन वरे ओसू पड़े तो एक रिक्शा लेजो री, रिक्शा रे माथे एक लोबू भोंगळो आवे तुरिया जाड़ो, वो लगावजो परू। अने गामे गामे परा फरजो। अन जे क्वालिटी क्वालिटी री भूडी करवा री मन में वे, वे हेंग भूडियों परी करजो। अने कोई मन में वे जो करजो परू। बाकी पहला पोतारी खुद री आत्मा ने पूछो, थे कण जगह रे माथे केड़ा केड़ा काम कीधो है? मनखों रा लाया वणों रा दीधा के नी दीधा, पहला वो विचार करो, कमेंट पछे करजो। अन नी दीधा वे तो भावना राखजो देवा री। थारा परिवार में काऊ स्थिति है, थारा माँ बाप री काऊ स्थिति है, थारी पत्नी री काऊ स्थिति है, थारा बच्चा रो काऊ भविष्य है, वण बाबत में विचार करो। मारा तो कोई होश नी है, मारा तो धके धराल नी, लारे उलाल नी। मैं तो बाबा हो। समाज अगर प्रेम करे, समाज अगर आदर दे, समाज अगर सम्मान दे, तो मैं धर्म गुरु हो थारा। समाज अगर मारो तिरस्कार करे, तो मैं बाबा, मारे तो कोई सही तू नहीं। एक लंगोट वे तो काफी है। थारे आली लंगोट थी। जाइयो छोकरो हगपण करा लंगोट पहरे परा ने। के मारे बे ऊभी है बापजी देजो। वो ही विचार करे, मारे तो गाबू है पहरवा ने नी अन्ने तो। अन मारे तो जीव, मारे में एक बात वरी है। मारे मैं अतरो पहरन बैठा हूँ कि अणती जो ओसो पहरवा रो चालू करूँ तो भीड़ વધારે लागे। ताळी पाड़ो, ठा नी पड़तो वे तो। थोरे तो पैरवा पड़े, उपाय करवो पड़े, मोरे उल्टू है। वणती वरे ओसो पैरवा रो चालू करो तो त्यार गिरदी लागे। अने हाव नोके हेली परी सोपड़ो के, तो हजारों फोटो पाड़वा वाळा, गुरुजी, one photo please, I want to one photo please। कतरो री लेन लागे कुंभ रा मेळा रे मांय। अन बाबा ठोके डंडा, अन तोई डंडा खाए अन फोटो पाड़े, पगे पिया मेले हो, तो मारो तो एड़ो धंधो, क्यों न कंपटीशन में उतरे रिया हो? मने बड़ू दुख वे। ए आजकल रा बच्चों, शिक्षा तो कोई ज्यादा सुविधा नहीं वेवा रा कारण ती नहीं मळी वे, वे के थारो दर्द मने खबर है। लेकिन थे आज वटा थी कमावा गया हो, थे धंधो करवा गया हो, व्यापार करवा गया हो, अन वटे रात रो 2-2 बजे होदी कमेंट चालू है। हवार रा 7-8 बजे, 6-6 बजे जेड़ो मोबाइल खोलो तो धड़ाधड़, धड़ाधड़, धड़ाधड़ मांय मैसेज और भरमार आवे री, आखी रात धंधो नहीं करता हूतो ही। कोई कोई करे, कोई कोई करे, कोई कोई करे, जणे ने जो मर्जी आवे, जो फाबे, जो बोले, कोई रेगुलेटरी नहीं है समाज री, कोई पूछवा वाळो नहीं है। जण प्रकार थी वानरा रा हाथ रे में उस्तरो आवे ने वानरो धमाल मचावे, बीजों ने घायल करे ने खुदे घायल वे। वण प्रकार थी कच्ची मानसिकता रा लोगों रे हाथ रे में मोबाइल आयो है। और उण मोबाइल रा कारण थी क्यो शब्द लखणो, क्यो शब्द वापरणो, करने प्रति लखो, करने प्रति वापरो, अण प्रकार रा खोटा खोटा कमेंट लखे ने समाज रे में जहर पाथरे रिया है। कणी ने कोई राइट नहीं है, कणी रे प्रॉब्लम है तो गमे तो बधा ने केजो, न गमे तो हमने केजो। आपे वस्तु वेसो, एक दुकान रे ऊपर स्लोगन मारेलो के हमारी वस्तु लई जाओ, गमे तो तमे बधा ने केजो के भाई वस्तु सारी है, वस्तु सारी है। अन तमने जो न गमे तो आवीने अमने केजो, अमे बदली ना पाओ। कोई गाम वाळा वे जने फरता फरता कहिए, वे बदली ने देवा रे, बदलू तो मूं। तो सोशल मीडिया रे माथे धमाल मचाई ओड़ी है, हजारों मैसेज रोज रे, हजारों। कोई वटे बैठा समाज चलावे रिया है, कोई बैठा बैठा हिसाब मांगे रिया है, कोई बैठा बैठा प्रश्न पूछे रिया है, गुरु ने प्रश्न पूछे। ओहो भाई, महामंडलेश्वर नमन है तोने शिवरात्रि ऊपर हारो ने। अतरो ज्ञान बांटवा रो शौक वे तो ल्यो रो भगमू। मारो लंगोट 4 मीटर री, 3 मीटर री तो कोमे नी आवे। हाँ रे, महामंडलेश्वर ने शंकराचार्य वोड़ा ज्ञान दे रिया, गुरु रे एम रहणो चाहिए न, गुरु रे एम करवो चाहिए न, आ गुरु न कहवाय न, गुरु एवा न होय न। मारा बेटा सवी वरे ठा पड़ियो के गुरु एवा न होय। शर्म आवणी चाहिए, शर्म, डूब मरो चुल्लू भर पानी में। आपे कणे रे प्रति कमेंट करे रिया, कणे रे प्रति आपे लखे रिया, हालांकि मने कोई फर्क नहीं पड़तो। मारा प्रति भी आस्था, धोणी वाळा रे प्रति भी आस्था, अन भगवा वस्त्र रे प्रति आस्था, पावन भूमि रे प्रति आस्था, और एड़ी आस्था वेवा छतांय अटारी थे बाधा लियो, अटारी थे मानता मानो, थारा दुख वे जो थे अटे आवे ने चरणां रे में पड़ो। अने महीना पहला अटे हुआरे हुआरे जणा रा खोपड़ी रा में इलाज कीधा है गुरु महाराज रा चरणां में, वणा लोगों रा सोशल मीडिया रे माथे कमेंट आले रिया, मने बड़ो दुख वे के वणा रा खोपड़ी रो इलाज मने की कीधो, मने पछतापो वे रियो है। सोशल मीडिया रे माथे युद्ध हाले रियो, पागड़ी वाळों ने तो ध्यान नहीं, आ तो बड़ी सज्जन पेढ़ी है पुराणी। अने तो जीवन रा घणा अनुभव देख्या, लेकिन हमणो जो युवा रा नाम रे माथे जो डंडो कूटाई रियो है, युवानो आगळ आवो, युवानो आगळ आवो, युवानो आगळ आवो, जाओ कटे? देश रे चारों तरफ बॉर्डर है, कोई खूणो खाली नहीं है। और आगळ आवो, आगळ आवो, आगळ आवो, आगळ आवे, जाओ कटे, जगह तो भाळो। जटे हो वटे सेट वे जाओ, कटे नहीं जाणू है। सोशल मीडिया रे माथे पोतारा गुरु गादी रे प्रति, पोतारा गुरु रे प्रति जण प्रकार रो हमणो जो नवो छोकरो री आ एक जमात कुछ लोगों री, सब युवानों री नहीं, मात्र 1 के 2% लोगों री जो छोकरों री जो जमात है वा समाज री छाती माथे सवार हुई है। अगर अण प्रकार ती आ समाज हाली तो आवा वाला समय रे में देखजो, नी तो मतलब आ समाज रे अन नी आपरी मर्यादा रे, नी आपरो ब्राह्मण तत्व बचे। मूं आपने अपील करूं मंच रा माध्यम थी आज शिवरात्रि रा महापर्व रा पर्व माथे जीवन रे में कुछ कमेंट करवा रे वास्ते अन खोपड़ा रे में कोई न कोई बुद्धि वेणी चाहिए। मूं वणा रा व्हाट्सएप भाळूं, व्हाट्सएप भाळूं तो नी तो वणा ने कोमा रो ठा है, नी वणा ने मात्रा रो ठा है, नी वणा ने फुल स्टॉप रो ठा है, नी वणा ने प्रश्न चिन्ह रो ठा है। भाषा लखवा री न तरकीब है, न भाषा लखवा रो कोई ढंग है, लेकिन दुनिया भर रा फालतू रा कमेंट करे, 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 जाणे न्याव तो वटे बारे देसावरों में वे रियो है। वे बटे बैठा बैठा फैसलो ले रिया, कोई गार्डन में भेळा वेन, कोई बगीचों में भेळा वेन, कोई खाटला माथे भेळा वेन, कोई ओटला माथे भेळा वेन। अरे भाई, आ समाज यूं नी हाले। समाज हालवा रे वास्ते समझ चाहिए। थारी खुद री कोई प्रॉब्लम है, थारी खुद री कोई तकलीफ है तो प्रश्न पूछो। और वो प्रश्न पूछवा रो भी ढंग वे, समय वे, तरीको वे, सलीको वे। कई लैंग्वेज वापरनी, कई भाषा वापरनी, क्यों शब्द वापरनो, शब्द रा बाण बड़ा खारा वे। दुनिया रे में जतरा भी प्रॉब्लम है, दुनिया रे में महाभारत भी वूतो, आखो महाभारत शब्द रे आधार माथे वूतो। द्रौपदी एक शब्द कियो तो कि अंधों के अंधे होते हैं, अण वास्ते आखो महाभारत रसोणो तो। वो मुख है ने, वो भगवान रो स्मरण करवा रे वास्ते मुख है, अटा ती अन्न लियो आपे। कोई भी मैली वस्तु, कोई भी गंदी वस्तु के माखो बैठोड़ो हुवे तो आपे मोड़ा में वस्तु घालवा री नहीं करता। हाथ माथे मखरी हुवे तो हाले परी, पग माथे हाले परी, माथा माथे हाले परी, लेकिन मोड़ा रे में माखी नहीं हालती है। अण पवित्र मुख रे मांय आपे अन्न ले रिया हो, अन पवित्र मुख में मुड़ा ती अपशब्द काढ़ना, मुड़ा ती खोटी लैंग्वेजो काढ़नी, मुड़ा ती मतलब कोई रे प्रति गंदी बात करनी, समाज रो समाधान ने समाज ने ये जो सब बातों हाली रही है, अण प्रकार ती नी वेवा रही है। द्रौपदी एक शब्द कियो तो कि अंधों के अंधे होते हैं, वास्ते आखो महाभारत रसोणो तो। आपने कहूं, तलवार रो घा लागे तो टोका लेन परो फरो, चाकू रो घा लागे तो ऑपरेशन करेन ठिकाणे परो पाड़ो, लेकिन शब्द रो जो जीभ रो घा है ने, आ लालकी मोड़ा रे में जो जीभ रो घाव है, वो बड़ो खतरनाक घाव है। वो दाड़े दाड़े गहरो वे, दाड़े दाड़े वधे। अण वास्ते कियो कि शब्द के मारे मर गए, शब्दे छोड़िया राज। शब्द कणी ने कियो? अबार मूं समाज रे में लारला 2 महीना थी सोशल मीडिया रे माथे व्हाट्सएप भाळे रियो, लोगों दुनिया भर रा कमेंट करे। जणा री उम्र 18 साल री है और 25 साल, 30 साल पुरानी बात करे, मने दुख वे के एनारो जी अनुभव कच्चो है, कासो है। और कासो फल, कासा फल में कोई स्वाद नहीं वे। तो आप समय ती पूर्व कैरी तोड़े ने भले खाओ परी, भले लाख वणने भले पीली पाड़ो के लाख वणने में रस करो, लेकिन वा मिठास नहीं आवे। मिठास तो आवे ही है उम्र रे हाथे। ज्यों ज्यों आपरी उम्र वधे है, ज्यों ज्यों आप मैच्योर वेयो, ज्यों ज्यों आपरे में जीवन रा उतार चढ़ाव, तकलीफों, सुख दुख देखो यो, ज्यों ज्यों आपरे में अनुभव आवे है, ज्यों ज्यों आपरे में प्रौढ़ता आवे है। सोशल मीडिया रे माथे वर्तमान में जो कमेंट हाले रिया है समाज रे प्रति, गुरु रे प्रति, गुरु गादी रे प्रति, तपोभूमि रवि धाम रे प्रति और पंच परमेश्वर गुरु भगवंतों री अने तपोभूमि संतों री पावन भूमि रे प्रति जो कमेंट हाले रिया है, वे भाळे ने मूं बहुत दुखी हूं, आहत हूं। दुखी अण मामला में नहीं हूं कि थे संतों रा कमेंट करो, संतों ने कोई फर्क नहीं पड़तो। संतों रे लिए तो कमेंट क्या ने प्रशंसा क्या ने कोई तारीफ काऊ ने, चार कोई फूल परो पहरावे तो भी काऊ ने, कोई चार नहीं पहरावे तो भी काऊ ने। कोई फर्क नहीं पड़तो। फर्क मने अण बात रो पड़े कि आप केड़ा लोग हो, पोता री गुरु गादी रे प्रति, पोता री धर्म गुरु और जणा रे में आपरी आस्था है, श्रद्धा है, जठे आप माथो नमावे रिया हो, जठे आप नमस्कार करे रिया हो, जठे आप प्रणाम करे रिया हो, अन वणा रे बारा में कोई कमेंट करे रियो, अन आप बैठा बैठा चुप हो, अण वास्ते अण बात रो मने दर्द है।